मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पोचाळो सुभाष चव्हाण। अब हम दकाड़े छा तमेन जो अक्कलकोट, अक्कलकोट कजो काय महाराष्ट्रेम छ, कर्नाटकेर बाजूम छ, जो अक्कलकोटेम काय बार जो सेवालाल महाराजेरो अवतारी पुरुष, गोर गरीबेरो मालिक श्री कृष्णरा अवतारी अथवा कृष्ण जन्माष्टमी दाड़ हुयो जको एक आपणो गोरूरो बेटा छ, जो श्री श्री स्वर्गवासी धावजी बापूरो बेटा छ, हनु राज रत्ना याडीरो बेटा छ। राज रत्ना याडी भगवान जाती ओन आयुष्य आरोग्य सुख संपत्ती देणु प्रार्थना मांगा छा। ओरो बेटारो नाम छ किशन भाऊ राठोड। ई किशन भाऊ राठोडेरो कतराई कतो कमी छ। का कतो दुनिया माई आचो काम करजो, जगे माई रेलगु आचो काम करजो, आचो नाम करजो कजू, आचो नाम कमारो छ ई किशन भाऊ राठोड। ई किशन भाऊ राठोड गोर समाजा वास्ते, एकता करे वास्ते गोर धर्म स्थापना करो छ। ई किशन भाऊ राठोड हातणी जो छ, हातणी तालुका माई एक श्री हमलाल महाराजेर देवळ भांदन शिव काशी बणा मेलो छ ई किशन भाऊ राठोड। हनुज पौरागडे कांय बार भक्ती धामा बदल मत भी कांय बार एक पौरागडे भी आचो काम करनो छ। असो एक महान भक्त श्री किशन भाऊ राठोड, जोरो पापेर पुण्य कार्यक्रम तो, ओ पुण्य कार्यक्रम कांय बार सेन सन्मान देरो छ आपणो ई भाई किशन भाऊ राठोड। ओर वास्ते ओर भगवान आयुष्य आरोग्य सुख संपत्ती देणो, हनु समाजरो सेवा करेरो कांय बार ताकत देणो करन प्रार्थना मांगा छा। फिर भी असे लोक घणे अप्रूप छ, असे लोक समाजेम रेणो, समाजेर एकता वेणो, उज हमार प्रार्थना छ। जो आपण समाजे माई जो जन्म लच, वो घणो पुण्य छ। पलकेर वात मलके पोचाळो सुभाष चव्हाण, सेन जय सेवालाल, जय सेवा।